ना, मत देखो संगवारी हो, एला देखो। अउ एमन रात भर रुके रही संगवारी हो, तो उनके हालत बेल हो गई। 1 बज गए संगवारी हो, और एकदम भूख लगा जोरों से। नहा धो के रेडी संगवारी हो, मैं नहा डारे धो डारे फाइनली। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो मैं पैंट शर्ट पिन के रेडी हो चुके, खाना पीना भी कर डारे हूँ। सुबह से मैं उठे रहे हूँ और वीडियो अपलोडिंग करत रहे हूँ। और रोशनी भी खा डारिस ये दे, कैसे जी? हाँ। खा रहे रे? हाँ। अरे देखो जूठा काठा ना, मत देखो संगवारी हो, एला देखो। तो संगवारी हो, चलो अपने मोर टिफिन भी जोरा गए हे, रोशनी जोर डारे हे। तो देख सकत हे, मोर टिफिन ये जगह, टिफिन भी रेडी हो चुके हे। तो अब मैं चलथों संगवारी हो, गाड़ी निकालथों, चालू करथों, चलथों। तो संगवारी, फाइनली मैं पहुंच चुके हूँ सरायपाली, जहाँ काम करते हैं यहाँ। और हमार मंगल राम ये काम करत देख सकत हो, हीरो बाबू। यहाँ पर हमार सेठ, अउ एमन रात भर रुके रही संगवारी हो, तो उनके हालत बेल हो गई, ठीक है। अब मोला देख सकत हो, ये वाला काम करना है, ये वाला। संगवारी, 10:30 हो गए संगवारी हो, और फाइनली देख सकत हो, ये वाला पूरा क्लियर कर दे हो, नीचे वाला फर्श, ये सारा बता रहे मैं अपन, ये सारा धो दे, पानी मारहूँ तो नहीं खत्म हो जाए, ये सारा कंप्लीट हो गई। अब थोड़ा से पानी और मारथों, तो हम दूसरा काम करो। संगवारी हो, फाइनली वाला काम खत्म हो गया। थोड़ा बैठे हम आराम करा। अब भाई मन जब कैसे बुता करत हे देखत हे। जो ये दिखत हे आप मन ला ना, ये सब में ना सादा सादा के पिसान ला भरी। का आटा पिसाने का? आटा पिसाने? हाँ, आटा पिसान ला भरत हे संगवारी हो, वो देख सकत हो। कैसे भर देथे आटा पिसान। तो आप मन भी अगर करवा तो आटा पिसान लाने सस्ता में हो जाए, निपट जाए। हाँ, सस्ता पिसान हे, पाउडर नहीं हो। ये देख सकत हा व्हाइट व्हाइट के। पिसान जिस चीज में आ जाती है, सारे चीज भाई। हाँ। ये करता है। सस्ता पिसान। संगवारी हो, आप मन अगर भी करवा तो इसलिए यहाँ जॉइंट पाउडर टाइल्स बा दे के हेल देथे। या हमर मिस्त्री ल बला ला जी, एकदम ठेकेदार एक नंबर के, जतका दिखत हे सब ला टाइल्स लगा हे। आप मन कांटेक्ट करिहा, डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाही आप ला नंबर। संगवारी हो, अभी तो 1 बज चुके हैं, काफी समय हो गया करते अच्छा। और यहाँ पर ये भी देख सकत हो, करत हे काम ला शहर में। तो देख सकत हो, थोड़ा काम करत हे, थोड़ा करत हे, तहन करबो, खाना खाबो। 1 बज चुके हैं, 1 बज गए संगवारी हो, और एकदम भूख लगा जोरों से। और भाई मन तो खाही हो शायद, घरे चे सरायपाली में ओकर मन अलग खाते, संग नहीं खाए। तो ये देख सकत हा मोर खाना, ये आलू की सब्जी, यहाँ मिर्चा और गोंदली। तो चलो खाथन भात। 2 बजे संगवारी हो, कटे खाना पीना खा के आराम करत हे कटे में। अब चलो काम में लगना है मोला, जितना भी दिखत है ये सब में पाउडर देना है, जॉइंट जॉइंट में जितना टाइल्स मन में। तो चलो लगथन काम में। अभी करीबन 5:30 हो गई संगवारी हो, काफ़ी समय हो गया, सब तरफ साफ सफाई कंप्लीट, नीचे ऊपर सब तरफ। ए दे हमर संगवारी, ये मन अभी करही, ये मन रही अभी, ठेकेदार है ना भाई, रही तो कहाँ जाही मन, पूरा कंप्लीट करके जाही। और अब फिलहाल मैं चलता हूँ पहले, और कल कैसे आना है कैसे? हाँ ना, तो कलो आए कहा संगवारी है, तो चलो फिलहाल अभी चलता हूँ मैं यहाँ। आगे रास्ता मिलता हूँ आप लोग। ले सुनोगे माया के कहानी। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच के संगवारी हो, मोर हालत ल देखत हा, पूरा बैंड बज चुके हे। नहा धो के रेडी संगवारी हो, मैं नहा डारे धो डारे फाइनली। आया का खाट डिसाले हो, देख सकत हा बाहर अंगना में, और रोशनी खाना पीना पकात हे। अब मैं थोकन आराम करत हूँ, कनिहा से एकदम चनात संगवारी हो, वीडियो सीडियो भी बना हम यहाँ। तो चलो अब खाना वा पकही, तहन कटे में आप ला मिलता खाए के बेरा। तो मैं खाना पीना खा के संगवारी हो मोर, अब वीडियो एडिटिंग करे बर लागे मोला, तो ब्लॉग ला चलो एंड कर लेथों मैं ह। और बगल में इंस्टाग्राम के आईडी मिल जाही आप मन ला, देखत होही, तो फॉलो मन ला कर लूहू, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय।